एक प्यालो बजणा इश्क न करे ईअं, लिखिया जे लखण में सो कुर्ब रसंदा कीअं। हुअण क्या हीअं वांझा बस विसाल खां। एक प्यालो बजणा इश्क न ईअं करे, आटी से एक थिया जे गता नीह गरे। दुई धार धरे खुल्लत खंजर आयो। एक प्यालो बजणा इश्क न करे अध, इहे तां सायर सद केई जा कवाल से। कातिल कमाई करे विह माखी जे कन, वटा वेही तन पेज के प्यालियो। हुंदो हड मसंद लाए पिया कन पंहिंजो, पूज प्यारज पहिड़ा वींदा वठियो कंध। त हट तुंहिंजे हंध मोखी को मान लहे। हुंदो हड म रख लाए पिया कन पंहिंजो, वटी वाटाड़ियुनि खे तां प्यारे परख। सा लिख लहे थी लख जातो ईंदी हुन से। घटन में घुटकन वटियूं पियन विह ॻाल्हियूं, बरखेज़ बिदह सागी प्यार खे प्रियन। पिके न परजन मट त क्याऊं मंझियां, आणे उतरवा मोखीअ मटो पटिया। मतारा ते सार अचन सिर संभायो, विझज वाटाड़ुअनि ते मैखाने जी माक। थींदी सुध सभ कहीं हंध हंध पुंदी हाक। पिरह जा प्याक जुसे अंगण आया, जुसे अंगण आया त सरो कंदा सुञ। साई थींदियन उञ ही पीतो हू आण की। मोखी चोखी न थिए असुल ओची ज़ात, वटियूं ॾेई वात मतारा जे मारिया। मतारा मरी विया मोखी तूं न मरी, केही पर परी ॾुखी ॾातारनि ॾे। मतारा मरी विया मोखी तूं भी मर, तुंहिंजो ॾोस ॾमर को न सहंदो उनरे। सरे कीन कयोन वेण मोखीअ जे मारिया, को जो वेण कलाड़ जो पिते ते पियोन। तिहां पोइ थियोन मरण मतारनि खे। कंध कटारो मुंह वठी आदत जनी ईय, तनी तिकूं ॾिनियूं जुंबी मझा जीअ। सरो तन सबीअ जन हासिल कयो हाल खे। मोखीअ मठो न घुरिया विह न विहाइटा, सुर्कीअ कान सैयद जे उते थी आटिया। जे ॻाल्हिन गंगाटिया तन बठिन पास बठियूं। सिर ॾेई सट जोड़ कंहिं पर कलाड़न से, काती करट कपार में खंजर आणे खोर। मरणा मुंह में मोर वटी थी वध लहे। वट वट वटीअ में मट मट मंद ॿियो, कदुर कैफ़ कलाड़ जो पिया कन पियो। अचन दुरुस्त दुकान ते कंध क़बूल कयो। सुरहा सिर ॾियो चखन सुरक सैयद जे। कलाड़ न्यू काय मत न सिखे मुहियां, रुंदे रात विहाय चिकाईंदे बठियूं। दोस पेई दरायो थियो मिलण जो सायो। ॾींहं पुॼाणो आणे असांखे मोले मुहिब मिलायो। वियो विछोड़ो थियो मिलापो वाहिद वाह वरायो। हो जहीं जो ॾस ॾुराॾो ओॾो अॼु सुवायो। अब्दुल लतीफ़ जे अची अजीबन पान फज़ल फरमायो।